सियावर रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। गोसाई तुलसीदास महाराज की जय। परम पूज्य गुरुदेव महाराज की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। यज्ञकर्ताओं की जय। वीणा पुस्तक धारिणीं पुरवहु मन की आस। वीणा पुस्तक धारिणीं पुरवहु मन की आस। मम रसना पे आन के ना कीजै सदा निवास। नहीं सेवा नहीं बाहुबल, नहीं दीन्हों कछु दान। मैं नर महाअधम हौं, मोर लज्जा राखहु राम, लज्जा राखहु राम। सियावर रामचंद्र की जय। सुमर सुमर के, सुमर सुमर के गावंव ग तोर गुन राम, तोला गोहरावत हन। भरत शत्रुघ्न लखन सिया संग महावीर ला बलावत हन। भरत शत्रुघ्न लखन सिया संग महावीर ला बलावत हन। सुमर सुमर के, सुमर सुमर के गावंव ग तोर गुन राम, तोला गोहरावत हन। भरत शत्रुघ्न लखन सिया संग महावीर ला बलावत हन। भरत शत्रुघ्न लखन सिया संग महावीर ला बलावत हन। सुमर सुमर के। हमन घोर कलजुगिया मनखे, करम धरम नइ जानन गा। पाप ले उपजेन पाप म बाढ़ेन, पाप म जिनगी पहाएन गा। हमन घोर कलजुगिया मनखे, करम धरम नइ जानन गा। पाप ले उपजेन पाप म बाढ़ेन, पाप म जिनगी पहाएन गा। नइ जानन तोर भाव भजन, नइ जानन हम तोर मरम, नइ जानन तोर भाव भजन, नइ जानन हम तोर मरम। तभो ले प्रभु तोर दया दरस बर बइठे आस लगाए। भरत शत्रुघ्न बलावत हन। भरत शत्रुघ्न लखन सिया संग महावीर ला बलावत हन। सुमर सुमर के कथा सोर लेहा हो रामा, जोर लेहू हमला, अपन चरण कमल म जोर लेहा हो। पता सोर लेहा हो रामा, जोर लेहू हमला, अपन चरण कमल म जोर लेहा। कंद मूल फल सुरस अति, दिए राम कहूँ आनी हो रामा। प्रेम सहित प्रभु खाए, बारंबार बखानी हो रामा। अर्जी ला हमरो कर लेबे तैं कबूल। हो, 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 हो। बिनती ला हमरो कर लेबे तैं कबूल। भूल चूक क्षमा करिहो, दुख दर्द करिहो दूर, पता सोर। भूल चूक क्षमा करिहो, दुख दर्द करिहो दूर, पता सोर। पता सोर लेहा हो रामा, जोर लेहू हमला, अपन चरण कमल म जोर लेहा। ओ पता सोर लेहा हो रामा, जोर लेहू हमला, अपन चरण कमल म जोर लेहा हो। रघुनंदन हमर पता सोर लेहा हो, रघुनंदन हमर पता सोर लेहा हो। श्री रामचंद्र की जय। नमो गुरु हे गणपति, नमो कवीस कपीस। सब संतों के चरण कमल में नवा रहा हूँ शीश। रामचरित मानस के परम श्रद्धेय उपस्थित संतजन, ग्राम झलफा के छोटे बड़े लइका सियान, परजन पुरजन, पुरवासी नगरवासी समेत ग्राम के कर्णधार परमादरणीय सरपंच महोदय, उप सरपंच, समस्त पंचगण और संगे संग आयोजक समिति के समस्त पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष, सचिव और ग्राम के मानस मंडली के समस्त सदस्य और दूर दराज से जतका हुए मानस मंडली पधारे हो। अउ आज के ब्रह्म के समान निर्णायक समिति, नीर क्षीर विवेकी ब्रह्म के समान निर्णायक समिति के संगे संग भगवत कथा ला सुनत गुनत बैठे समस्त महतारी, समस्त संत जन मन ला, और संगे संग हमर माइक मास्टर भैया माखन साहू, आप जम्मो झन के श्री चरण कमल मा श्री राम किंकर मानस परिवार करमदा बलौदा बाजार के तरफ ले सादर सादर प्रणाम, सादर पैलगी हे, आशीर्वाद दे के प्रयास करो। सियावर रामचंद्र की जय। और भगवान के कथा के बात है ना, त हूम नहीं हूम के बासा नहीं गा। भाई, जेन रामायण ला 2 साल 7 महीना 26 दिन लागे संस्कृत के अनुवाद करत, अब आधा घंटा में देखत हन जतका हो सकत हे, है नहीं? समय के बंधना, जेन समय के कीमत करथे ना, तेखरे से कीमत होथे, अइसे के बताथे, है ना? मंडली आई रामायण में, समय बंध गया गायन में, क्या गाएगा कलाकार तो क्या कहेगा टीकाकार। टीकाकार। चूंकि रामायण संगीत प्रधान नो हे, सियावर रामचंद्र की जय। टोली अधिक है, समय आधा घंटा की रखो। समिति वालों की हिदायत है। हिदायत है। समय थोड़ा और बढ़ाओ, समय थोड़ा और बढ़ाओ, टोली वालों की शिकायत है। शिकायत है। हैं? समिति वाले मन टोली वाले मन ले पूछे, समय ल काबर बढ़ाए बर किथो भैया? त टोली वाले मन कहाय, लंबा लंबा टीका है, लंबा लंबा गाना है। समिति वाला मन कथे कि काट काट के गा लो, महंगाई के जमाना है। सियावर रामचंद्र की जय। लेकिन श्री राम भैया बहुत सुंदर बात बोलिस, कहिस मनी भैया, आधा घंटा म कतको जीव ह ए दुनिया म आ जाथे, है ना? अउ कतको झन जीव ह ए दुनिया ल चले जाथे। अगर चाहो तो आधे घंटे में बहुत कुछ कर सकते हो, ठीक है? अगर चाहो तो आधे घंटे में बहुत कुछ कर सकते हो और वजनदार शैली में गा करके सबके मन को भर सकते हो। सियावर रामचंद्र की जय। आव इही भाव ले, है ना? माता सबरी, है ना? माता सबरी कोन ए तेला आप सब जानत हव, जात के भीलनी हे, बिल्कुल टप्पा टप्पा कहिहंव, है ना? दुनिया म सुने हन, कुआं कहूं प्यासा के पास म नइ जावय। कहां जाथे? नइ जावय ना। लेकिन आज ये दे जात, कुआं रेंगत रेंगत जात हे, सियावर रामचंद्र की जय। एक बात। दूसरी बात, दर्शन करने वाला आदमी ह भगवान के पास जाथे, धन भगवान ह नहीं, एको झन होही, है ना? आज मनीराम नहीं आय पाइस मंदिर, त भगवान ह अइसे ढुलत ढुलत आ जाही का? नहीं आवय ना। लेकिन आवत हे भाई, ये दे, हैं? सोच के देखथव इही ला। धन्य माता सबरी ला। सौरिन मैया तोर बिना जंगल मा कुटिया बनातिस कोन? बनातिस कोन? जे कुटिया ला दौड़त सौड़त पूछत गौछत आतिस कोन? उवत बुड़त ले लीप बहार के रद्दा म फूल बगरातिस कोन? बगरातिस कोन? मीठ मीठ बोइर दोना भर के राम लखन ला खवातिस कोन? इतना भागमानी माता सबरी। उही ल विचार करथंव मैं गा। महिमा कतका महान हवय, कइसे कहिके बतातिस कोन? बतातिस कोन? तोर चरण के रज कण पाके माटी घलो हो जातिस सोन, है ना? धन्य माता सबरीन ला। पद्म पुराण में बताय हे कका, 10,000 साल ले अगोरे हे कहिथे। कोनो मंडली वाला नेवता दे रहिथन हमन ना, आधा घंटा लेट हो जाथे नहीं, घेरी घेरी देखत रहिथे भाई। कोनो कोनो कथे, "सबरी कोन ए गा?" मैं कहे, "तुमन पढ़े लिखे आदमी ज्यादा जानहा जी, हमन ह ज्यादा पढ़े लिखे नो हन।" सब्र से सबरी, सियान मन कथे, इंतजार के फल ह मीठा होथे। धीर म खीर बनथे कहिथे दाई हो, सही धन गलत हे? धीर म खीर, है ना? मतंग महाराज जब गिस ना, तो मतंग महाराज गिस, तो माता सबरी पूछे, "गुरुदेव, राम ह मोर कुटिया म आही, अइसे कहिके कहत रहेस ते, हाँ? तो आही त कइसे चिन्हां? काबर जंगल, झाड़ी, पहाड़, पर्वत, नदिया, नरवा, उबड़, खाबड़, हैं? इहां तो राक्षस मन के डेरा रथे महाराज, कइसे चिन्हां राम लक्ष्मण ला?" माता सबरी कहिस, मतंग महाराज कथे, "चिंता मत कर बेटा, है ना? अउ तोला कहूं जाय के घलो जरूरत नहीं पड़य। दुनिया के मनखे मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा ला खोजत रथे, भगवान ह तोर कुटिया ल खोजत आही। बस ते ध्यान म रखे रहिबे, हृदय से, है ना, सिर्फ भगवान के नाम लेवत रहिबे।" अउ माता सबरी एके ठन कहाय, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। अब ये प्रसंग के विशेषता का हे, है ना? एक माता जानकी, जे रावण साधु बन के गिस त जानिस नहीं, पहिली मान बइठिस, साधु आगे, साधु आगे। एक पक्ष। दूसरइया पक्ष माता सबरी के, जब तक गुरु महाराज के बताय पांचों चिन्हा ल नहीं मिलिस, तब तक के माता सबरी नहीं मानिस। सियावर रामचंद्र की जय। उही ल हमर गंवखरा सियान मन कथे गा, जाने गा, पहिली जान, तेखर बाद मान, तेखर बाद हिसाब से पिसान ल सान, अब बन गे ते का कटोरी इहू डहन नान। सियावर रामचंद्र की जय। एकदम सस्ता, ज्यादा गहिर कथा कहे ल नहीं आवय। है ना? पांच ठन चिन्ह बताए रहिस हे, सरसिज लोचन बाहु विशाला, जटा मुकुट सिर उर बनमाला, श्याम गौर सुंदर दुर्भाई, अउ सबरी परी चरण लपटाई। मतंग महाराज कहिस, मुनि मतंग के कहना रहिस हे, आज नहीं ते कभू ले। मुनि मतंग के कहना रहिस हे, आज नहीं ते कभू ले। देखत रहिबे कुटिया म आही, होही भेंट प्रभु ले। करके दर्शन दुनो भैया के, नैना सौरी मैया के आंसू मा भर गे। कुटिया मा सौरिन मैया के, राम रघुरैया के चरण हा पर गे। पहला चिन्ह, फूल कमल कस नैना प्रभु के, बाही बड़े बड़े झूलथे। फूल कमल कस नैना प्रभु के, बाही बड़े बड़े झूलथे। मुड़ मा जटा के मुकुट नरी मा, माला ओरमाए बन फूल के। चरणामृत जग सिरजैया के, पाके सौरी मैया के कुटिया हा तर गे। कुटिया मा सौरिन मैया के, राम रघुरैया के चरण हा पर गे। लखन धनुरिहा हे फिट गोरिया, सांवर देह हरि के। ये पांचवा चिन्ह हे। एक झन ह श्याम रंग के रही, श्याम गौर सुंदर दो भाई, है ना? जब मिलइस तब ओकर चरण में माता सबरी परे हे। लखन धनुरिहा हे फिट गोरिया, सांवर देह हरि के। सुध बिसरागे, दुख हा परागे, मन लपटाए सवरी के। सुध बिसरागे, दुख हा सिरागे, मन लपटाए सवरी के। दिन भर हा भूख मिटा तो गए, मैया सुघर बोइर दे दोना भर भर के। कुटिया मा सौरिन मैया के, राम रघुरैया के चरण हा पर गे। एक टक देखत दुनो नैना ए, मैया सौरी मैया ए, शोषित पर गे। कांदा कुसा मन ल धर के आइस कका, है ना? कंद माने कांदा, है ना? मूल, मूल माने होथे जरी, ठीक है? अउ फल, दू ठन ह भुइयां भीतरी के, दू ठन ह, ठीक है? अब एक ठन ह ऊपर के, सियावर रामचंद्र की जय। है ना? कांदा, कांदा ह सुखावय नहीं, कहाँ सुखाथे? ठीक है, कांदा ह सुखावय नहीं, अउ वो माने सुखावय नहीं, माने नष्ट नहीं होवय वो ह। सियावर रामचंद्र की जय। है ना? ये शरीर में एकाक कनिक जेन दुर्गुण रथे ना, तेन ल भले वो नष्ट कर देथे। ठीक है। अच्छा, पहिली के जंगलिया मन कांदे कुसा ताय खाय, है ना? 56 प्रकार के व्यंजन इहाँ कहाँ के व्यवस्था मिलही जंगल म गा? हैं? धन भगवान राम बर कोनो कोदो बों के रखे हे। सियावर रामचंद्र की जय। नहीं हे, कांदा कुसा के व्यवस्था। है ना? तो का चीज ह मिठाथे? तो प्रेम ह मिठाथे, प्रेम ह। है ना? हृदय में प्रेम होना चाहिए। अउ जेन मेर प्रेम हे, तेने मेर भगवान हे। सियावर रामचंद्र की जय। तेकर सेती कथे गा, सब ला तोड़ ले, तोड़ ले, लेकिन ये हृदय के जेन भाव हे, वो दिल ला कभी नहीं तोड़ना चाहिए, है ना? मंदिर तोड़ो, तोड़ो, मस्जिद तोड़ो, तोड़ो और मुझा का है। मुझा का है। दिल किसी का तोड़ न बंदे, ये घर खास खुदा का है। है ना? घर ह भले छोटे रहय, कुटिया भले छोटे रहय, लेकिन ये ह बड़े होना चाहिए, है ना? आज माता सबरी के आंखी ले सावन भादो कस वो सुख के आंसू के रेला बोहावय, है ना? दोना दोना लइस, है ना? एला खा के देख ना प्रभु, ये मिठावत होही, है ना? कितना प्रेम से खवावय। भगवान राम लक्ष्मण ला कहय, लक्ष्मण, है ना, एक पइत चीख के देख तोर भाई। अतका दिन ले माता कौशल्या, माता सुमित्रा, माता कैकेयी, यहाँ तक के सासू माँ माता सुनैना खवाय हे, तेनो अतका पन नहीं मिठावत हे, है ना? ले तो बता। दूनों हाथ ल जोरे खड़े रहय। पानी जोरे आगे भई ठाढ़े, प्रभु ही बिलोकि प्रीत अति बाढ़े। है ना? हे प्रभु, है ना, तोर कृपा ले 12 घंटा बर चंदा जलथे, 12 घंटा बर सूरज जलथे, सुते बर धरती, ओढ़े बर आकाश, नंदिया म अमृत कस पानी, मनखे के जिनगानी, तोर वंदना ल मैं कोन हिसाब से करंव? केहि विधि स्तुति करौं तुम्हारी, अधम जाति, है ना, अधम जाति मैं जड़मति भारी, है ना? अब जेन मन जइसना जाथे, तइसना वंदना कर देथे, है ना? हमन ह अपन ढंग से कर देथन, टोली वाला मन, तुहर चरण म माथ नवावों, राम लखन मैया सीता। मैया सीता। भूल चूक झन होवय तुहरे गावत हंव गुण के गीता। संस्कृत वाले मन संस्कृत वंदना कर देथे। नमामि भक्तवत्सलम नमामि शील कोमलम भजामि ते पदाम्बुजम अकामिनाम स्वदावदम निकाम श्याम सुंदरम भवम्बुनाद मंदरम प्रफुल्ल कंज लोचनम मदादि दोष मोचनम। है ना? आज धन्य हे दुनिया में देखे हन, है ना, जतका दुनिया के नदिया हे, तेन ह सब सागर म समाथे। संत मन कहिन, आज टकटक ले नजर भर म देखे ल मिलत हे, है ना? आज सागर ह गागर म समावत हे, कहि दिस सियावर रामचंद्र की जय। सब झन कहय गा, मैया सबरी जय हो तोर, राम लखन दुनो दौड़िन डोर, पता पूछत कुटिया के तोर, भींज गे आंसू म आँखी के कोर, जय गंगा। ए मैया सबरी जय हो तोर, राम लखन दुनो दौड़िन डोर, पता पूछत कुटिया के तोर, भींज गे आंसू म आँखी के कोर, जय गंगा। दुनो दुवारी म ठाढ़े हे, जंगलिया रूप धारे हे। दुनो दुवारी म ठाढ़े हे, जंगलिया रूप धारे हे। प्रेम के पूरा ह बाढ़े हे, राम पाद बन माढ़े हे, जय गंगा। धन्य सबरिन जय हो तोर, राम लखन दुनो दौड़िन जोर, पता पूछत कुटिया के तोर, आंसू भर गे आँखी कोर, जय गंगा। आसन मा बइठार हरि, लाके झपकन पानी फरी। आसन मा बइठार हरि, लाके झपकन पानी फरी। डंड सरन हो पाँव परी, अर्जी बिनती घेरी बेरी, जय गंगा। जय हो। माता सबरी जय हो तोर, राम लखन दुनो दौड़िन जोर, पता पूछत कुटिया के तोर, जय गंगा। आँखी के तोर, जय गंगा। एकटक नैना ताकत हे, जिभिया थर थर कांपत हे। एकटक नैना ताकत हे, जिभिया थर थर कांपत हे। गोठ गुरु के जांचत हे, जांच जांच मन नाचत हे। जय गंगा। जय हो। मैया सवरिन जय हो तोर, राम लखन दुन दौरिन जोर। पता पूछत कुटिया के तोर, आंसू भर गे आंख के तोर। जय गंगा। लागे चरण पखारन तैं, जिनगी अपन संवारन तैं। लागे चरण पखारन तैं, जिनगी अपन संवारन तैं। जागेस दरस के कारण तैं, पागेस जगत के कारण तैं। जय गंगा। जय हो। मैया सवरिन जय हो तोर, राम लखन दुन दौरिन जोर। पता पूछत कुटिया के तोर। जय गंगा। बन मा कहाँ के दूध रोटी, नहीं तो मिले दवा बूटी। बन मा कहाँ के दूध रोटी, नहीं तो मिले दवा बूटी। कांदा कुसा जरी बूटी, लागे तार मा टूटी। जय गंगा। मैया सवरिन जय हो तोर, राम लखन दुन दौरिन जोर। पता पूछत कुटिया के तोर, भीज गे आंसू मा आंखी के तोर। जय गंगा। मैया सवरिन जय हो तोर, राम लखन दुन दौरिन जोर। पता पूछत कुटिया के तोर, भर गे आंसू मा आंखी के तोर। जय गंगा। सियावर रामचंद्र की जय। अधम ते अधम अधमती नारी। अधम ते अधम अधमती नारी। तिन महामाय मति मंद अगारी। कहा रघुपति सुन भाव निवाता। कहा रघुपति सुन भाव निवाता। मानहु एक भगति कर नाता। मानहु एक भगति कर नाता। बिनती करे, है ना? माता सबरी मिला मिला देखे गा, है ना? जाति ल मिलावे, है ना? अपन कुल ल मिलावे। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।